बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब इधर पीछे हो जाए, बीबी पीछे हो जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपका बहुत शुक्रिया। जैसा कि आप जानते हैं कि मुतहद्दा अपोजिशन ने पाकिस्तानी 22 करोड़ आवाम की ख्वाहिशात की तकमील करते हुए असेंबली में वोट ऑफ नो कॉन्फिडेंस की मोशन जमा कराई, जिसे तमाम पार्टीज़ ने, उनके अरकान ने उसके ऊपर सिग्नेचर्स किए और असेंबली का इजलास तलब करने के लिए भी हमने स्पीकर को मोशन मूव की और स्पीकर नेशनल असेंबली का उसका फ़र्ज़ है कानून के मुताबिक कि 14 दिन के अंदर वो इजलास तलब करना होगा। ये हमने तहरीक अदम एतमाद कोई ज़ाती ख्वाहिशात के लिए नहीं, बल्कि इस मुल्क के 22 करोड़ अवाम के साथ जो जुल्म, नाइंसाफ़ी और ज़्यादती, भाई ज़रा पीछे हो जाए, भैया आप ज़रा पीछे हो जाना मेहरबानी, इन पौने 4 सालों में हुई है और किसी तौर पर भी कोई जवाज़ पेश नहीं किया जा सकता कि इस खुदादाद मुल्क पाकिस्तान के करोड़ों अवाम को महंगाई की आग में झुलसा दिया गया। बेरोज़गारी ने करोड़ों अफराद को एक वक्त की रोटी से महरूम कर दिया। एक गरीब मतवस्त घराने के कमाऊ फर्द अगर बीमार हो जाए तो वो अपना इलाज ना करा सके, माँ बाप के पास अपने बच्चों की तालीम के फ़ीस अदा करने के पैसे ना हों और दूध पीते बच्चे के लिए वो दूध ना ख़रीद सकें, तो फिर दिन रात रियासत मदीना का ज़िक्र करना मैं समझता हूँ कि इमरान नियाज़ी और उसके टोले को किसी तौर पर भी ये ज़ेब नहीं देता था। मगर एक तरफ ये जुल्म और ज़्यादती, हर रोज़ पेट्रोल का बम, हर रोज़ महंगी बिजली बन के गिर रही है, हर रोज़ बिजली महंगी हो रही है, हर रोज़ डीज़ल महंगा हो रहा है, दाल चीनी आसमानों से बातें कर रही हैं, घी जी हर चीज़ शामिल होगी ना। आप मेहरबानी करें ज़रा मेरी बात सुन लें ज़रा। तो इस सूरत हाल में पेशावर से लेकर कराची तक हर घर में माँ और बाप और बेटी और बेटा और देहातों में, कस्बों में, हर जगह लोग हाथ उठाकर रब्बे जुल जलाल के हजूर सजदा रेज़ होकर ये दुआएं कर रहे हैं कि ए खुदा हमें इस बदतरीन हुकूमत और एक ऐसे सिलेक्टेड वज़ीर आज़म जिसको ना मुनासिब गुफ्तगू करनी आती है, ना इस्लामी और मशरक़ी रवायात का उसको को पास है, और ना ही वो अपने अंदर वो औसाफ रखता है जो कि किसी कौम को मुश्किलात से निकाल सके, बल्कि इस शख्स के अंदर सिर्फ अना,
اور میں نہ مانوں اور میں عقل کل ہوں اور میں افلاطون ہوں، کسی سے ہاتھ ملانا گوارا نہ کرے اور احسان فراموش بدطینت، میں اس کی زبان میں نہ بات کر سکتا نہ کروں گا، لیکن یہ وہ شخص ہے جو اب ہر جگہ جا کر پاکستان کے مفادات کو irreparable ڈیمیج پہنچا رہا ہے، یعنی بہت زیادہ نقصان پہنچا رہا ہے، قابل ناترافی وہ نقصان پہنچا رہا ہے پاکستان کے مفادات کو۔ آج یہ گلہ کرنا کہ امریکہ کے صدر نے فون نہیں کیا، تو اس کی کئی صورتیں ہو سکتی ہیں، بیٹھ کے اس کے اوپر بات کی جا سکتی ہے اور اس کے حل نکالا جا سکتا ہے، مگر آپ وہی عمران نیازی ہیں جس نے جب ورکنگ انویٹیشن ملا امریکہ کے بجٹ کا اور صدر ٹرمپ نے آپ کو ورکنگ انویٹیشن اور ایک آفیشیل انویٹیشن بڑا فرق ہوتا ہے، میں اس باریکی میں نہیں جانا چاہتا، تو اس کے بعد آپ نے کہا کہ میں دوسرا ورلڈ کپ جیت کے آیا ہوں، دوسرا ورلڈ کپ، اور آج آپ اپنی اپنی کرسی بچانے کے لیے آپ اب بن گئے انقلابی۔ 4.25 سال آپ کی وہ انقلابی شخصیت کہاں تھی کہ میں ایک دھیلا میں اپنے پٹرول کی قیمت نہیں بڑھاؤں گا، بجلی کی قیمت نہیں بڑھاؤں گا، مر جاؤں گا، IMF کے پاس نہیں جاؤں گا، مر جاؤں گا، قرضے نہیں لوں گا، 300 ارب ڈالر میں لے کے آؤں گا، میں ان کی ساری جو پاکستان کے باہر جو یہ پیسے یہ لے گئے ہیں کرپشن کے، واپس لا کر میں اس ملک کو خوشحال کروں گا، غریب کو ہسپتال میں مفت دوائی دوں گا، بیوہ کو ہسپتال میں مفت علاج ملے گا، بچوں کی تعلیم کے لیے مفت علاج ہوگا، چیزیں سستی ہوں گی، کوئی چیز مہنگی نہیں۔ کہاں گئے یہ 4.25 سال پہلے آپ کے دعوے؟ میں سمجھتا ہوں کہ یہ ہے اس شخص کی دوسری تصویر، دوگلا پن، کھوکھلا پن۔ اور آج جب ہم نے ووٹ آف نو کانفیڈنس کی موشن داخل کی ہے تو جناب یہ بالکل پاگلوں کی طرح یہ شخص اب اپنا ایسی باتیں، بہکی باتیں کر رہا ہے جو کہ انتہائی نامناسب ہیں، اور بہنوں اور بیٹیوں والوں کے بارے میں جو الفاظ اس کے منہ سے نکل رہے ہیں، میں سمجھتا ہوں کہ یہ عمران نیازی کا یہ کھوکھلا پن ہے اور اس کی فرسٹریشن ہے کہ میں اقتدار سے، بھئی تم غیر آئینی طریقے سے آئے، میں غیر آئینی اگر نہ بھی کہوں تو دھاندلی کے ذریعے آئے، تو ہم تمہیں آئینی طریقے سے گھر بھجوانا چاہتے ہیں، اس میں کیا تمہیں تکلیف ہے؟ کیوں تم پریشان ہو رہے ہو؟ ہمارا یہ آئینی اور سیاسی حق ہے۔ اس لیے میں سمجھتا ہوں کہ اور پھر یہ اپنا دھمکیاں دینا، گیدڑ بھبکیاں کہ میں چھوڑوں گا نہیں شہباز شریف، چھوڑوں گا نہیں مولانا فضل الرحمان، میں تو ان کے عزت سے نام لے رہا ہوں، زرداری صاحب کے، انہوں نے جو اپنا نام لے رہے ہیں وہ تو کوئی زیب نہیں دیتا کسی کو، زبان پہ بھی وہ لفظ دیا ہے، مگر عمران نیازی بھگوڑے تم ہو گئے، نیازی بھگوڑے تم ہو گئے۔ ہم نے جیلیں بھی کاٹی ہیں اور ایک دفعہ نہیں کئی ادوار میں کاٹی ہیں، اور میرے خاندان میں نے کاٹی ہے، نواز شریف نے کاٹی ہیں، مریم نواز نے کاٹی ہیں، حمزہ شہباز شریف نے کاٹی ہیں، اور میری پارٹی کے بڑے زعماء نے کاٹی ہیں، بغیر کسی گناہ کے پارٹی ایک تاریخ مرتب کی ہے، دوسری پارٹی کے زعماء نے جیلیں کاٹی ہیں۔ میں تمہیں آج بتانا چاہتا ہوں عمران نیازی، اس کیمروں کے ذریعے تمہیں پیغام دینا چاہتا ہوں کہ نیازی بھگوڑے تم ہو گئے، ہم یہاں پیدا ہوئے ہیں اور یہیں مریں گے انشاءاللہ۔ اور تم دھمکیاں دیتے ہو کہ بھئی ووٹ آف نو کانفیڈنس کے بعد میں یہ حشر کر دوں گا، وہ حشر کر دوں گا۔ 3.5 سال تم کیا کرتے رہے ہو کہ ہمیں زندہ میں تم نے دن رات جیلوں میں بھجوانے کے لیے تم نے کیا کیا ہتھ کنڈے اختیار کیے، کیا کیا تم نے غیر قانونی تم نے ہتھ کنڈے اختیار کیے، وہ پوری دنیا جانتی ہے، پوری دنیا جانتی ہے۔ اگر میں نے ذکر کیا تو تمہیں چہرہ چھپانے کے لیے جگہ نہیں ملے گی، لیکن ہم نے اللہ تعالیٰ کے توکل، اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے ہم نے یہ جیلیں کاٹیں، برداشت کریں۔ آج بھی میں تمہاری
जो तुमने जाली केस कर रखे हैं, मैं वो तारीख मैंने आज भी भुगती है और भुगतेंगे इंशाअल्लाह। मगर सुन लो मेरी बात, न्याजी भगौड़े तुम हो गए इमरान न्याजी, मगर तुम्हें हम भागने नहीं देंगे इंशाअल्लाह, ये याद रखना बात। और हमारा और मेरे ख़ानदान का, मेरी पार्टी का एक एक खून का कतरा पाकिस्तान की खुशहाली और तरक्की के लिए गुजरेगा इंशाअल्लाह। बस ये बात मैं आपसे करना चाहता हूँ। इसके बाद जो प्लानिंग है वो क्या है, वज़ीर आज़म कौन होंगे और क्या आप हुकूमत को दोबारा सियासी शहीद बनाने की तरफ भी बढ़ रहे हैं? सियासी शहीद वो होता है जिसको गैर आईनी तरीके से, गैर जमहूरी तरीके से, जिसको अपने इक़्तिदार से बाहर किया जाए, जिस तरह मियाँ नवाज शरीफ को किया गया था अक्टूबर 99 में। और उसके बाद आपने देखा कि मुशर्रफ ने जिस तरह उनको बाहर किया, और वो अल्लाह ताला की ज़ात है कि 7 साल बाद मियाँ नवाज शरीफ फिर पाकिस्तान आए और फिर तीसरी मरतबा वज़ीर आज़म बने, जो कि तारीख़ में इसकी कोई दूसरी मिसाल नहीं है। ये सब अल्लाह ताला का करम है नवाज शरीफ के ऊपर, उनकी नेक नीति और अखलास की बुनियाद पर। और अब भी, आज भी जब मैं आपका जवाब दे रहा हूँ सवाल का, तो मियाँ नवाज शरीफ पाकिस्तान के अल्हम्दुलिल्लाह सबसे मकबूल तरीन लीडर हैं। और कल आपने देखा जो वाक़या हुआ वहाँ पर पार्लियामेंट लॉजेस में, और जिस भोंडे तरीके से और जिस वाशियाना तरीके से इस्लामाबाद की पुलिस ने JUI के मौलाना फजल रहमान के जो साथी हैं उनको मारा पीटा, और जो उन बड़े नामवर वकील हैं कामरान मुर्तज़ा, उनके ऊपर तशद्दुद किया गया। और फिर उनके जो उनके साथ बॉडीगार्ड्स थे उनके साथ जो कुछ किया गया, मैं समझता हूँ कि ये है वो चेहरा इमरान न्याजी और उनके साथियों का कि आईनी तरीके से हम चलना चाहते हैं, आईनी तरीके से और कानूनी तरीके से हम इस मामले को आगे बढ़ाना चाहते हैं। वो तमाम होचे हथकंडे, गैर आईनी हथकंडे, बल्कि मैं ये कहूँगा गुंडागर्दी के ज़रिए ये आइन का रास्ता रोकना चाहते हैं, तो ये इसमें कामयाब नहीं होंगे इंशाअल्लाह। हम इसका डट कर आइनी और सियासी तरीक़ों से मुकाबला करेंगे अल्हम्दुलिल्लाह। और ये जो उसके जो चेले तड़ियाँ दे रहे हैं, उनके बाद उनकी ज़ुबानें जो है उनको ताले लग जाएंगे जब आइन और कानून अपना का जो दरिया है, समंदर, अपना रास्ता अपनाएगा इंशाअल्लाह। मियां साहब ये बताइएगा कि जो आपका 10 साल दौर गुजरा उसमें तरक्याती जो मंसूबे हुए, काम किए, दुनिया ने उसकी तारीफ की, लेकिन उस्मान बुज़दार पे इमरान खान को बहुत हम्मा दावा था, वो ये काम नहीं कर सके। इस पर आप क्या कहेंगे? और ये भी बता दीजिएगा कि क्या आप अगर इलेक्शन होते हैं अपने वक्त पर तो आप वज़ीर आज़म होंगे पाकिस्तान के? देखें, ये इज्तिमाई जो अपना जो क़यादत है अपोजिशन की, उनके साथ, उनके मशवरे के साथ, बशमूल मेरे कायद मियाँ नवाज शरीफ के मशवरे और फ़ैसला मियाँ नवाज शरीफ का होगा। जो मियाँ नवाज शरीफ का फ़ैसला होगा उसी को हम लेके चलेंगे। यकीनन मियाँ नवाज शरीफ भी जो इज्तिमाई क़यादत है अपोजिशन की, उनसे मशवरा करेंगे, वो उनसे मशवरा करेंगे, मियाँ नवाज शरीफ अपनी पार्टी से मशवरा करेंगे। जो फ़ैसला इज्तिमाई मशावरत के साथ होगा मियाँ नवाज शरीफ का, उसको हम सब मुस्लिम लीग नून वाले लेके चलेंगे। राना बिलाल साहब मौलाना फजलुर रहमान साहब ने अपनी फोर्स को भेजा पार्लियामेंट लॉजेस के, उनके MNA अगवा ना हो, क्या हुकूमत से आपको भी खदशा है कि नून लीग के MNA को अगवा किया जाए? वो फोर्स नहीं थे, उनके वॉलंटरी, उनके गार्ड्स हैं, जो रज़ाकार हैं। और वो बिल्कुल, ये देखना, कल आपने वो क्या कहते हैं पंजाबी में कि देग दा दाना जड़ा होंदा है, वो 10 दिन की देग कि कुछ पकी है, चंगी पकी या पैड़ी पकी। तो कल इस हुकूमत ने अपना मकरू चेहरा दिखा दिया और पार्लियामेंट लॉजेस में गैर आइनी तौर पर अंदर वो दाखिल हो गए। पार्लियामेंट लॉजेस में बग़ैर अपना कानूनी चाराजोई के, अपना कोर्ट ऑर्डर्स के बगैर कोई गैर शख्स जो है वो दाखिल नहीं हो सकता। तो हम इस बात पर मुकम्मल तौर पर यकसू हैं कि इमरान न्याजी जो है ये भगौड़ा है, ये भगौड़ा है, आप देखेंगे ये भगौड़ा है। ये अपना पूरी कोशिश कुव्वत के साथ गैर आइनी हथकंडे इस्तेमाल करेगा और हम उसके दुगनी कुव्वत के साथ आइनी और सियासी कुव्वत से हम इंशाअल्लाह अपना कारवां के लेके जाएंगे। बहुत शुक्रिया, थैंक यू, बहुत शुक्रिया आपकी, बहुत मेहरबानी।
زندہ باد